मोर जी छूट जातिस, तइसे माँ, लागत। तैं सियान हो गे हस। अउ काम करे के लायक नइ हस। तैं चुपचाप घर में बैठ, मैं तोर बर खाना बनाहूँ, तोर कपड़ा साफ कर दूहूँ, जतका दिन ले जीबे तोर सेवा करहूँ। अच्छा, ए पानी ननई, लिपई बहरई, रंधई कुटई माई लोगिन मन के बुता हे, मोर रहत ले तहीं करबे? अच्छा, मोर रहत ले तैं करबे? कोन करही त? ए आस पड़ोस के मन का सोचही? काय सोचही? मार पीट के ओकर बाई ला घर से निकाल दिस अउ सारी काम ला ओकर माँ ला सौंप दिस। नहीं कहे बेटा। संजय। माँ। रात के जरूर खटिया में सुते रहिथंव मैं, लेकिन मोला नींद नइ परे रे। काबर माँ? गुनत रहिथंव, हाँ, मोर बेटा के जोड़ी ह टूट गे हे रे। मोर जीते जियत म मोर बेटा के जोड़ी एक झन ले नानते कोई डहर ले बना के, अउ मोर नजर म देख लेते, ओकर बाद भले मैं मर जातेंव, अइसे कहिके गुनत रहिथंव। मरही? तैं गुन गुन के मरबे तो मरबे, मोला भी मारबे का? तोला कइसे मारहूँ रे? तोला देख के मोर जिंदगी जियत हंव। अउ तोला देख के मैं जिंदगी जीना चाहत हंव, माँ। संजय। हाँ। मोर माँ ह अच्छा से 2-4 साल रइही, अइसे कहत हंव मैं ना, तो मोर बात एक ठन मानते गा। का बात माँ? मैं तोला रांध पसा के दे नइ सकंव बेटा, सियान आदमी हो गेंव, कोनो डहर ले बहुरिया कोनो झन ले ना। माँ! नहीं माँ, मैं दोबारा शादी नइ करंव माँ। काबर? मोर दिल गवाह नइ देत माँ। काबर तोर दिल गवाह नइ देत? कोई तरफ ले दोबारा शादी करके लाहूँ, तोला दुख दिही ना, तो मोर जी ह दुख पाही। अरे, त एक झन लड़की नइ समझिस त नइ समझिस, आजकल पढ़े लिखे बाडल लड़की मिलही, बाडल। हो, बाडल नइ कहे माँ, बाडल नइ कहे। काय कहिथे? मॉडल कथे, मॉडल। मॉडल? हाँ। अउ अइसने लड़की मिलही? हाँ। तैं मोर बात ल मान, तैं बर बिहाव करके ले। मोला लड़की मन के ऊपर से विश्वास टूट गे हे। कइसे दिमाग के आदमी तोर, मतलब तोर फैसला पत्थर के लकीर, तैं शादी नइ करस। तैं शादी नइ करंव कहत हस, हाँ, त मैं तोर दुख ल देखे नइ सकंव, घर ले निकल के चल दंव। मोर बात ल मान, बर बिहाव करके ले नानते। मोर नजर में देख लिहां दूनों झन ला जोड़ी जांवर सलामत, ओकर बाद भले मैं मर जाहूं। तहूं निच्चट गोठियाथस। कइसे? शादी बर बिहाव के बात हर एक झन में बने नहीं। मैं काकर दुआरी ले जाहूं अउ मोला लड़की दुहू अइसे बोलहूं त का सोचही वो? ये दाई, त एके झन नइ जाहूं कहिथस? नहीं बने माँ। ये दे कतका झन बरतिया जाय बइठे तक ले दे, सब झन जाही। पूछ, पूछ, पूछ। जाहू नहीं का? आई? जाबो कहाथे, तुमन हा का? एक एक चेपटी दारू लागही कहाथे लेकिन। दारू। बरतिया मा, छट्ठी मा, ये दारू मन मोह पियई ह आम बात हे आजकल। हाँ, हाँ। आई? त सगा परिया कोनो नइ हमर गांव मा, त तैं काकर सो जाबे? एमन ला तो दारू नइ पीही त मैं नइ जाहूं कहिथस। कइसे गा? मास्टर? का होगे? तिही तो मोर दुख सुख के साथी हस बेटा, तिही चल दे ना गा। मैं ही नइ जाय सकंव भाई। काबर गा? अरे मोर दूसरा काम हे, तैं हर तोर नाती ल लेग जा ना इंदल ल वो। ये दादा सही बात हे रे। भतीजा टूरा मोर नाती हे इंदल ह, बने बने नइ आय, बातचीत ल गोठियाथे कहिथे। ओकरे संग जा कथस? हाँ, ओकरे सो जाथे। मैं नइ जांव। काबर? हाँ, वो का नइ आय बातचीत करही। अरे आजकल जेवरा म पेपर बने हे, पेपर। ए बुड्ढी। ए! मोर दे ले बुड्ढी कथस। अरे बुड्ढी नइ कहंव त का गुड्डी कहंव जी? गुड्डी कहंव जी। पेपर नइ कहे डोकरी। का कहिथे त? वार्ड मेंबर कथे। का चीज का? वार्ड मेंबर यानी कि पंच। हाँ, पंच कहाथे रे। पंच नइ कहत करे बुड़गी। फिर बुड़गी। पंच कथे नोनी पंच। ये दाई। मोला नोनी कहाथे गा। देख ले गा कैमरा वाला कहाँ बइठे हे। मोला नोनी कहाथे। 1 2 3, एकल एके चुम्मा फ्री। चार चुम्मा, ठीक हे। तैं ओकरे संग म जा, तोला बदमाशी नइ करे, तोला देखही त मोर कका हवे अइसे कहिके ना डराही। अच्छा ठीक हे, फेर एक बात करबे। कइसे? जात हंव मैं सरायपाली। सरायपाली के बस स्टेशन में ओला अगोरहूं। इधर सरायपाली हे? अच्छा चल ठीक हे, हाँ। हाँ। तो जल्दी भेजबे, कहाँ जाना हे, कहाँ आना हे, पूरा अता पता बताबे। अता पता, अउ 5000 पइसा धर ले रह। टूरा ला फुल नाश्ता पानी करवाबे, पेट ह भरे नहीं त मने बने नइ आय, बातचीत ल गोठिया। हाँ, ठीक हे, जल्दी भेज, जल्दी भेज। चल, यहू टूरा तो मांगे जा रहिथे, घर म हावे धनी। रंगवती रे रंगवती, रंगवती रे रंगवती। ए रंगवती, रंगवती, कनक लता, मोरे मोहन कथा। ए रंगवती, रंगवती, कनक लता, मोरे मोहन कथा। रंगवती, रंगवती। मैं तो गरीब आदमी गा, ना दाई नइ हे, ना ददा नइ हे, ना घर नइ हे, ना दुआर नइ हे, कहाँ जनमे तेकर पता नइ हे। ए जिंदगी कइसे बीती समझ नइ आत हे। मांगे बर जा कहत हंव तो सरम नइ लागत हे, नइ मांगबे तो भूख नइ लागत हे। लेकिन सबेरे सबेरे चाहा नइ पीबे तो अच्छा लागथे गा। सबेरे सबेरे चाय बना लेथंव अउ पी के मांगे में निकलिहंव, लेके बर जाबे ददा, भंग ले बर जाबे रे, देरी मत करबे, परेशान मत करबे। अउ कहाँ जाबे रे? देख ना, अइसे चपक दिहंव, देख ले, पानी ला मढ़ा दे, घर में शक्कर नइ हे, बिना शक्कर के थोरे चाय बनही। लेकिन एक बात करबे, पानी तोला मढ़ाई दे, उतारो नहीं, मैं मांगे बर जात हंव, पैसा पाहूं तो शक्कर बिसा के आन के तोर मढ़िहूं, अउ नइ पाहूं नहीं, त ते गरम हो जाबे, ते जुड़ा जाबे। अउ नइ चाहे तो धीरे धीरे फेर गरम हो जाबे, अउ नइ होले जुड़ा जाबे। चल, दरवाजा बंद कर देथंव, कुकुर बिलाई पेलथे गा, दरवाजा बारी डहार ले निकल के भाग हो, चल, चल साले ला। चल दाई, टूरा घर म हावे, धन कोनो दहा गरी वारी खेले गे हे, धन अउ कोनो दहा मांगे वागे गे हे, तरिया दहा होही गरी खेलत होही, चिचियात जाहूं त सुनही त मोर आवाज ले जमड़त आही। ए इंदर रे! कोने मौहारी हाँक देथे रे? ओ पेड़ के ला खेत पे रे! हई, घरे दहा तइसे लागत हे। ए बेटा इंदर! ए, कोन बेटा कथों रे? मैं तोर बेटा को अपन बाप के बेटा हंव रे। बेटा रे, कथे फोकट में बेटा पाबे। हई, ये टूरा काय करथे घर अंदर म कहत हंव? इंदर! ए धार किंदर! एती हंव, एती चिल्लात हे। दरवाजा खोल ना रे। कोन अस ओ? अरे, दरवाजा तो खोल, कोन आहे तेला देख ले। हाँ, हाँ, दरवाजा ला खोल, हाँ, तहाँ का तो पेलबे। नहीं रे, कोन आहे तेला देखबे नहीं का? हाँ, खुद देबे, लंबा दरवाजा सुसवा ला पाही। आई, कब ले लंबा दरवाजा लगवा डारे? ओ, 15 दिन हो गए, स्प्रिंग फिट करे हंव। आई, तब मैं धुरिया म हंव, चल। धुरिया में हंव? हाँ। हाँ, घुच। भड़ाम। ए, डौकी दाई। रोगहा डोकरी दाई कथे। ते डौकी दाई। डौकी दाई नहीं कहे रे। तो बने वाले। अउ तोला ऐसे कहीं मैं थोड़े जानत हंव डौकी दाई। अब्बड़ में देखे हंव रे। का करबे बेटा? ओहो। रात होई डाल। बने, बने। हाँ, 15 दिन, महीना दिन म मोर डोकरी दाई ह जियत हे रे, अइसे कहिके देखे ल कइसे नहीं आत? अब काला देखे बर जहाँ डौकी दाई, हाँ। बिहनिया ले मांगे बर जाथों, हाँ। इकट्ठा 4 बजे आथों, थक्का नहीं लागे तहाँ उबड़ी पर देथों। थक्का लागथे त उबड़ी पर देथों। हाँ, उबड़ी पर देथों, लेकिन तोला कभू देखथों त अइसने दिखता। का बेटा, झाड़ के लाल पर के सियान हो। अब्बड़ दिन में देखे हंव डौकी दाई। अइसे का? ओहो। का, इंदल? बने, बने। हाँ, बने, बने। मैं तोर बर आए हंव रे। मोर बर आए हस? हाँ। अतकी दिन ले कहाँ रहे? हैं? अरे आना रही तो पहिली आ रहिते। सरी उमर ला ढला के तोर बर आए हंव कथे। नहीं राखो जा। वइसने थोड़े कहे थों रे। मैं ह तोला ले बर आए हंव। ते मोला लेबे? हाँ। ए गाँव के मन का कही? का कही? ई डोकरी ठाकरी के घर जा, जहाँ। नहीं जाओ जा। वइसने थोड़े बेटा। कइसे? तोर कका, हाँ, तोर काकी ल मार पीट के निकाल दिस घर ले, झगड़ा लड़ाई करिस हव। मार के निकाल दो। हाँ, वो तो मारिस लौठी म। बने तो रहिस ओ। अरे सकल चेहरा से बने रहिस रे। अब काहर बिगड़े रहिस? अरे कभू च रांधे कूटे नहीं जाने ता। किसे रांधे कूटे बर? अरे कभू के भात ह चिबरी रहय, कभू के नून ह सिट्ठा, कभू के मिर्चा ह बरबर ले, दार ला घलो गिल्ला करके रांध ले। त गिला दार थोड़े मिठाथे, ठड़गा ठड़गा रहे ले चाप चाप के खा। दाल ला गीला कर दे, गीला नहीं रही। अरे तो ओकर बतरे से कोन आनबे ता? अब ओकर का बतर, गीला होगे, मिर्चा लगे, हल्दी लगे, नमक लगे, होगे दाल। तो मैं सियान आदमी रांधे कूटे नहीं सकंव बेटा, ओकरे पास तोर जगह आए। तो मैं रांधिहूं। तोला रांधे बर कहे था? हाँ, तो काबर आए हस? अरे तोर कका दूसरे यहाँ बिहाव करही, लड़की देखे ल जाहूं। दूसर बिहाव करही? हाँ। लड़की देखे बर? लड़की देखे ल जाहूं। अब कका कहाँ हे? तोर कका इचित दे सराईपाली म अगोरहूं दाई, बैलेंस वैलेंस डलवाहूं मोबाइल म, ते टूरा ल भेजबे इसी के इचित दे निकल के गिस बेटा। अच्छा, मोला लेना हे। हाँ। अउ घर ले निकल गे ने। हाँ। होथे का? का होगे? अरे मोला बलाना रहे तो पहिली घर में बलाए रहे तो चाय पानी नाश्ता पानी खा के शुभ लगन लगा के एक साथ कका भतीजा जाए रहितेन। ओर घर ले निकल के भाग गे ने, एक ठन भतीजा हे वो नहीं पूछबो तो नाराज होके लबला मारे कस मार देबे। ओसने में जहाँ। तो ते नहीं जास? मैं नहीं जाऊँ। ते काबर नहीं जास रे? काबर जहाँ रे? कोन ला रे कथस रे? तोला रे थोड़े कहे रे। मैं कतका विश्वास। अरे विश्वास पहिली कर लेते, पहिली तो करे नहीं हे। तो ते नहीं जास? मैं नहीं जाऊँ। ए, तो वो घर में निकल भाई, कलंक नहीं कर, चल। काबर रोथस रे? ओ। आज अगर संजय के सियान हर जियत रहितिस त मोला ये दिन देखना नहीं पड़तिस गा। मोर बेटा के आगू पीछू कोनो नहीं हे, अइसे कहिके तोर कका के सियान बन के जाही कहिके आए नहीं। का बन के जाही कहिके? तोर कका के सियान बन के जाही कहिके आए रे। ओ, कका के सियान बने बर? हाँ। हाँ, ले उठ, जहाँ उठ। हैं? उठ। जाबे? उठ। कका के सियान बन बर तैयार हंव वो। जाबे ना? हाँ। अजी खुश, ते तो मोर बछरू अस रे। का? मोर बछरू अस बेटा। ई ले वही बछरू। हाँ। डोकरी दाई, अभी छोटे हों त बछरू कहथस नहीं, हाँ। बने रोट हो जाहूँ त कह। चला, चला, चल, चल। अजी खुश लागे। खुश लागे ना? हाँ, हाँ। ए, डोकरी दाई, हाँ। रात तो मैं कका के सियान बनिहों, तहाँ ते मोला काय कबे? तोला बेटा नहीं किहों बेटा? ए, मोर कका के सियान ला बेटा कबे? वो तो मोर घर, तोर कका के सियान हे, मोर घर वाला हे। हाँ, तो मैं कका के सियान बने हों, का कबे? कैसे फंसाथे आदमी का? फंसाए वाली बातें तो नहीं है। ले, डोकरा! ओ! बन गे। अच्छा, अच्छा, चल, चल, चल। छिन भर छोड़े नहीं तोरे सुरता। कैसे? सपना म छनना सुनावे पैरी। ये भाई। ए पैरी रे पैरी रे पैरी पैरी। हैं? ये गाना लगा के नाचत हस, तोर बाबूजी ला सुरता लागे। बाबूजी ला सुरता लागे? मोर दू ठन बेटा, मोर दू ठन बेटा में ते मोर एक ठन हाड़ी के सिथरी हे। का के सिथरी? एक ठन हाड़ी के सिथरी। एक ठन हाड़ी के सिथरी? हाँ। डोकरी दाई, हैं? तोर पाँव परथों, परई ले नी उघारबे। का बा? ए, एक ठन हाड़ी के सिथरी कुकरी बीन के खा जाही। अब देख, कोन गाँव जाना हे? कोन गाँव? ये दे भालू कोना हे, ये दे पदमपुरी। पदमपुरी। हाँ, अउ भालू कोना? भालू कोन हा? हाँ, ये रे। कति कोन हा? बागबाहरा डहर। ओ कथे ती कोन हा तो नो हे। कैसे कहिथे? नहीं कथे वो। कैसे कहिथे? दे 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 प्रसाद दाई दोना में, ते बिराजे हावस वो भालू। लेकिन तोला पदमपुरी जाना हे। पदमपुरी। हाँ, नयापारा खड़ियार रोड। अउ देख, बड़ सुंदर तोर कका ल 5000 पैसा दे हंव। ए, त मोला एको 2000 दे ना। त ते आबे त तोला नहीं दे हंव बेटा। त मैं घर में का करिहूँ? अरे, ते आबे त तोला। त दे ना डोकरी दाई। ते आबे त तोला 200 दिहां। 200 ले का कर? हाँ, 200 दिहां त 150 के पैंट अउ शर्ट ले लेबे। 150 के? हाँ। अउ मोर बर 49 रुपया के चप्पल लान देबे बेटा, गोटी मन गड़त हे, सियान आदमी हंव। के रुपया के? 49 रुपया, 49। कतक ला कथे 49? ये दाई 49 ला नहीं जानस रे। मैं आज तक नहीं पढ़े हंव 49। अरे छोटे छोटे लइका मन ला पूछबे त लेड़गा का त, अरे 47, 47, 48, 48, 49, या? 50। ए, कते स्कूल में पढ़े हस? भाई, हमर गाँव के स्कूल में पढ़े हन दाई। त तुम्हर गाँव के माटी के ईंटा के? काबर माटी के बेटा? वो माटी के त नहीं जानत हस। वो 49 नहीं के, वो 47, 48, 49, 49 ले 50। का भाई, हमर 49 का आदमी, कोई भी आदमी ते पूछ ले, ईमान से बोल। वो माटी के स्कूल हे, ओकरे बारे। अरे, हैं? तैं मोर हुसियार बेटा या। चरखा में पेरिहों का। तोला हुसियार कहा था? उहाँ जावत हस ना? हाँ, त बने रेंगा बुला के देख लेबे। हाँ, रेंगा बुला के देखबो, झनकत रही के नहीं आन। कैसे दिमाग हस रे? त कहते, "बइला भैंसा रेंगा के देखबे, बइला भैंसा बिसोन जाथे तेला रेंगा के देखबे," कथे। लड़की देखन जात हन तेला रेंगा के देखबे। नहीं रे, त कतको कानी खोरी ऐसे रही त। हाँ, वो कानी खोरी रही, ओकर घर में जाबो, चाहा दिही, पानी दिही, तब तो देखबोच नहीं। हाँ, वो अलग से रेंग कबे। हाँ, ले जा। अच्छा, चला, गोरे भी जा, नहीं जा, जाओ। जा, जा। जा, अब का के दिन आवे? कैसे करत हस रे? टाटा। ये दादा, ऐसे टाटा करत हस? ओको कहाँ सुसो लागे त एक जगह फट ले रे। ये दे, ये दे, टाटा, जावत हूँ। उमे माया हे। त कामा माया हे? जेकर बर माया नहीं हे ते, टाटा। माया हे त झपट के मार। त अब का के दिन आबे? आज का दिन हे? आज तो सोमवार होगे। हाँ, मंगल। मंगल होगे आज। बुधवार के आबो। बुधवार के आबे। अच्छा, अउ नाल मास्टर ला फोन लगाबे। जा, टाटा। देख, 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 अउ तैं मोर राजा बेटा, मोर गौंटिया, तैं तो मोर हाथी हस। हैं? तैं मोर हाथी हस रे। हाथी हों? हाँ। आ तो, आ तो। कैसे? तोर हाथी हों? हाँ। देख तो मोर सोंड़ हे का? चुप! सोंड़ वाला कर। तो बिन सोंड़ के हाथी कबे? ठीक है, मोर राजा बेटा के, जा, जा, जल्दी जा। सुत उठ के जाथंव तोरे पारा, देखे बर तोरे सुरतिया। ए वो रानी, देखे बर तोरे सुरतिया। हेलो, नवाधर भैया के तरफ से हमें 50 रुपया पुरस्कार में दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों को तहे दिल से शुक्रिया अदा करता। सुत उठ के जाथंव तोरे पारा, देखे बर तोरे पैंती, का जादू डाले वो रानी, का जादू डाले। का जादू डाले रूपानी, का जादू डाले। अब देखते देखते 4 घंटा होगे। इंदल ला भेजों बोले रहिस मोर दाई, अभी तक ले इंदल के पता नहीं हे, सब बस मन निकल गिस ने। ले। अतका भीड़ में कहाँ खोजों, नानचुक आदमी हो। ये तो मोटाय कसन हे, कहाँ बइठे नहीं, कहाँ देखों, कहाँ खोजों, अउ डौकी दाई पइसा नहीं दिस, अउ नहीं भेंटों तो भूख प्यास में नहीं मरों ने मैं। ए काका! मने बहुत पारथे कस लागत हे। काका रे! इंदल! ए काका! ए इंदल! ए काका! इंदल! हट बेटा, तोला खोज खोज के नहीं मरत हे। हाँ, खोज खोज के मरत हे। कहाँ रे? कहाँ रे? इही जगह बैठे हों मैं। अरे आधा घंटा होगे मैं आ गे हों एकरा। 4 घंटा होगे मैं बैठे हों। अइसे? हाँ। ले पाँव परत हों। खुश रह। हैं? पाँव परन दे ना जी। ये कइसन जात के पाँव परथे, जात हे? कइसे पाँव परथे? कोई भी आदमी अपन ले बड़े ला पाँव परथे, हाँ। तो पाँव ला छू के माथा में चढ़ाथे, तेला जानथों। अतकी नीचे ले अतकी ऊपर चढ़ाय सकहूँ? कइसे नहीं सकत? ए, वहाँ ले रेंगत रेंगत सारी गोड़ हाथ पीरा करत हे। साला भूख के मारे पेट पोट पोट करत हे। कका बाप ले चढ़ात हे, नहीं सकत, हाँ, बीच में छोड़ दे। कतका बेर चढ़ाबे? नाश्ता पानी करवाबे, ताकत हे, तहाँ पाछू चढ़ा दिहूँ। चुप! राखे हों। क्यों? कइसे आय बेटा? रेंगत रेंगत। साइकिल देखे का पंचर हे, त रेंगथों रे, रेंगत रेंगत आत हों। नहीं रे, रेंगत आत तेला जानत हों। मोर दाई ल तोर कर भेजे रहे। हाँ, तोर दाई ल मोर कर भेजे रहे। मैं नहीं राखों। दिमाग खराब करथे। भेजे तो रहे गा। अरे, मैं खुद भेजे रहे रे। हाँ गा, ते खुद भेजे, काज मोर मन आय ले तो। ए, त गे रहिस हे? हाँ, गे रहिस। हाँ, कहीं बोलिस? बोलिस हे। का बोलिस बेटा? तोर सियान बन के आय हों। कोन कहिस रे? तोर दाई। तो का कहना चाहत हस? तोर काका के सियान बन के जा कहिथे, मैं आय हों गा। का कहना चाहत हस? का कहना? हाँ। सियान बन के आय हों, सियान कबे तो जहाँ नहीं कबे तो नहीं जाओं। पहले से जानत हों रे। काला जानत हस? 4 घंटा होगे ये जगह में बैठे हों मैं। अभी आत हस, सियान कबे तो जाहूँ, सियान नहीं कबे तो नहीं जाहूँ। अगर सियान बन के आय तो सियान नहीं कबे तो जाबे। मोला धोखा नहीं दे सकते। कोन धोखा देथे? ए हाँ। मैं धोखा देत हों? कोन देथे? कि ते मोला धोखा देत हस? कइसे रे? हालांकि लेट में आय, आय कि नहीं? हाँ, आय हस। धोखा दे? नहीं दे के। अब मैं सियान बन के आय हों, ते मोला सियान नहीं कहत, मैं धोखा नहीं खात हों। रे! मोला धोखा देत हस कथे। मैं नहीं कहूँ। हाँ, मैं नहीं जाऊँ। नहीं जा रे। नहीं जाऊँ, जा। मैं कहीं डहर मांगत मांगत रेंग दिहूँ। नहीं जा। नहीं जाऊँ। सियान कबे तो जहाँ। नहीं कहूँ मैं। मैं जान नहीं जाऊँ। बड़ा अड़चन कर दिस। मैं सियान बन के आय, तेला सियान नहीं हुए तो कोन जाही? सियान नहीं कहो तो जा। मैं ढाले मांगत मांगत रेंग दिहूँ, चल। नहीं, ये नहीं जाही तो मोर काम नहीं बने, मोर काम नहीं बने तो मोर देखिस हे, ये बोलना पड़ही अब। इंदल! ओए! सित्तो रेंगत हस रे। हाँ। कइसे खड़े हस? अउ चिल्लाय तो खड़े होगे। हले आ बोलहूँ, हाँ। हले कह। हाँ जी, हम कहाँ जात हन जी? हम लड़की देखन जात हन। हाँ, तो लड़की जगह जात हन, तो वो जगह नहीं बोलहूँ यार। कच्ची जगह बोलबे? वो लड़की जा। वो जगह बोलबे? हाँ। ई जगह नहीं बनत हे, वो जगह बनही। ईच करा कहो। एशिया। एशिया में, एशिया हो। आन में तो रान में। ए सियान! ओए! आ जाबो! हाँ, चल बेटा, चल। बेटा कथे? ए, सियान के तो बेटा नहीं कहिहूँ। सांस लगे तोला। तोला गरू लागत हे? गरू लागत। उतार दे। चल। चल। कहाँ जाना है? हैं? कहाँ जाना है? पदमपुरी। देखे हस? देखे हों। अच्छा, अउ लड़की के घर? अउ घर ला थोड़े देखे हों गा। तो कइसे रेंगात हस रे? बगल में रेंगात हों। चुप! बगल में रेंगात हों मोला। अता पता बताइस हे। बताइस हे तो? अच्छा। क्या? रुक जाती है कोई चाहत की टूट जाती है। मुद्दत गुजरी जिसको मिलने में एक पल में वो छूट जाती है। में थी मोर जबान, जो कहूँ मैं उसे बेवफा। मेरी किस्मत में थी वो जफा, जो कहूँ मैं उसे बेवफा। अरे बेवफा! हाँ। अरे बेवफा! हाँ। तेरी बेवफाई का कोई गम नहीं। गम नहीं। अरे बेवफा, तेरी बेवफाई का कोई गम नहीं, गम तो इस बात की है कि तेरी मोहब्बत में दम नहीं। लिखा किस्मत का कैसे मिटा, लिखा किस्मत का कैसे मिटा। मैं उसे भूल जाऊं, ओ मुझे मैं उसे भूल जाऊं। ना करूं याद, ना याद आऊं, ना करूं याद, ना याद आऊं। मैं उसे भूल जाऊं, ओ मुझे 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 मैं उसे भूल जाऊं। इच गांव हरे। इच गांव हे। इच गांव हरे। बस्ती दिखत हे। बस्ती? हाँ। इच गांव हरे त मैं दू बार आ गेंव गांव में गा। चल तो कोई करा साइन बोर्ड टंगाए हे। ओ, साइन बोर्ड के जरूरत नहीं भैया, इच गांव हरे। इच गांव हरे, इच गांव हरे। इच गांव हे। हाँ। इच गांव हरे। अता पता? अता पता, बीच गली, बर के पेड़ हे, तेकर बगल में घर, ए ते बर पेड़ दे हे, बगल में घर, ए दे ई हरे, ई मुहाटी हरे। दरवाजा तो खुला हे का रे? दरवाजा खुला हे। हाँ। पेल। या, या। पेल ना जी। कइसे आदमी साथ हे? ए, दो गोड़ी आदमी हे। दो गोड़ी आदमी, मोला मार खवाबे का? हैं? मार खवाबे? खाबे? अउ खाबे का ते? अरे, तोला सोचना चाहिए। कइसे? ये गांव बर अनजान हन, घर बर अनजान हन, घर के आदमी बर अनजान हन। हाँ। हैं? हाँ। एकर दरवाजा खुला हे त भसरा ले पेल देबे। तो काकरो दरवाजा खुला रही, तेकर सामने में खड़े रहबे। चोर चोर करके मारही। ए, कोन चोर चोर कही? वाह। हमन चोराए का जात हन। चोराने वाला कइसे जाथे? ए, चोराने वाला कइसे जाथे, नहीं जाना? हाँ, हाँ। गुज। चोराने वाला अइसे जाथे, देख, ए दे। सीखे हस का रे? ए, देखे हंव। हाँ। हमन जगह जगह जाबो, अब ले खड़े रह, 50 साल ले खड़े रह एकरा। तोला 50 साल ले खड़े रह नहीं कहत हंव। हाँ, तो कइसे करबे अउ? कोई भी अनजान आदमी के घर ले जाथे, अनजान आदमी हे, तो कहीं न कहीं आवाज देथे। का आवाज देबे जी? चिल्लाबे जा। हैं? चिल्लाबे जा, दरवाजा में खड़े होके। चिल्लाहूं? हो। दरवाजा में खड़े होके? दरवाजे के बाहर खड़े होके। तहाँ निकलही। हाँ, तो बात करबे। चिर्र, चिर्र, चिर्र। ए चिर्रा! काय मुसवा? चिल्लाबे जा कथों, चिर चिर करत। अब चिल्ला का त किसे चिल्ला? नरिया रे। हैं? नरिया। ओह, नरियाए बर हे। आओ। तो वो लोग पहले नहीं कहते नरिया कहिके? नरिया, नरिया। ए! ए! कति तोर धान ला चिरई खात हे, वो करत हे। हाँ, का किसे नरिया? बैं, बैं कर, बैं करो। बला रे बैरी, बला। ओ, बलाए बर हे। तो ओला निकल तक का बला कहिके? बला। आ, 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 ए! आ। आ। मैं कहते जानत हंव, मोला मैं पहचानत हंव तोला, आ कहे त आ गए। किसे बलाए? आ। हाँ, तो बलाथे तला जा कथे, बलाथे तला आ, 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 नहीं कबे जा कबे। वइसे नहीं कहत हंव। कइसे? दरवाजा के बाहर खड़े हो जाबे, ओकर बाद कबे, ए घर के मन घर में नहीं हो का वो, कबे जा। ओला पहली नहीं कहते, चिल्ला, नरिया, बला करत। ए घर के मन घर में नहीं हो का वो, ए घर के मन। आई कोन हो रे? ए, साला हमर बाप हर रे नहीं कहे हे। यार रे कहे बर आनस रे? आवाज ला सुनत हे तो कोनो रे कहथे। हाँ। घर अंदर पेले रहते, गेड़िया रहते। गेड़िया नहीं रहती, तोर बुद्धि में। मोर बुद्धि हे। फड़ंग ले पेले रहते, कोन अस गा कहे रहती। हाँ। हमन अन कहे रहते, काय कतस के ले आगी दो, पानी दो कहे रहते। सगा हन कहते। हाँ, सगा हन। सगा हन वो। अई साग कथो रे, हमन तो खुदे चाटी में खात हन, तोला कहाँ के साग देवों, भाग चटहा। ए चटहा। अतकी दूरिहा ले गाड़ी मोटर चढ़ के आए हन, एकर घर साग मांगन आए हन। मोला चटहा कबे? सगा अन वो कहते, हमला साग नहीं पुरिस, हमन चटनी में खान, तोला कहाँ के साग ला देबो रे चटहा कहथे। नहीं समझते हैं मेहमान कह दे। हैं? मेहमान? अभी कुछ कहीं तान में ठाड़ नहीं हों, भाग्यों में। मेहमान अन वो। अई कहाँ के बेईमान हो रे? तोर ददा ला ठेंगिया रेंती बेईमान अन। मोला ठीक नहीं लागे। ए बेईमान। मोला बेईमान कथस? हमन बेईमान करे, काकर बेईमानी करे हन? हमन बेईमान हन। इसने गलत घर में भेजी। हैं? इसने घर में ते रिश्ता करबे। ए डौकी दई गलत घर में भेज दिसे। मोला डौकी दई कथस रे? हैं? मोला डौकी दई कथस? तोर दई ला। हाँ। हैं? ए, तोर दई हे, मोर डौकी दई नहीं होय। डौकी दई नइ कहेंव बेटा। हैं? डोकरी दई कथों। अब मैं का कथों, डौकी दई तो। डौकी दई तो। देख ना, मेहमान हो, कहाँ के बेईमान अस कथे। इसने घर में ते रिश्ता करबे। अरे लड़की के दुकाल हे। दुकाल हे? ए, दुकाल नइ हे, चल। दूसर का जाबो, केजवा जाबो, चल। मिल जाही, चल। एक शब्द बोल जाओ। अब का बोलिहों जी? पहुना ठाकुर का। पहुना ठाकुर। दोनों के कोई ला समझही, अगर नइ समझही ना, भागबो। पहुना ठाकुरन वो। अई कहाँ के कनवा कुकुर हो रे? तोर बुड़की छेल ले चाबे लीती कनवा कुकुर। ए कुकुर! काय रे भूली? मोला भूली कथे। हाँ, मैं कनवा कुकुर हों। तो कब चाबे रे बुड़की छेल? पहुना ठाकुरन वो कथे, कहाँ के कनवा कुकुर अस कथे। अइसने घर में ते रिश्ता करबे? नइ बने ना। नइ बने, चल भागी। मोर माँ गारी दिही कथे। हैं? मोर दाई गारी दिही कथे। तोर माँ गारी दिही त मैं का करिहों जी? एक शब्द बोल दे। अब का बोलों? आवाज कइसे जाथे? आवाज तो लड़की आवाज जाथे। हाँ, तो एक बार, एक बार बोल। हाँ। अइसे घर में खुसरे खुसरे तुमन बात करहू। हाँ। धन बाहर निकल के देखिहू, अइसे करके बोल। अइसने अंदर घरे के अंदर ले खुसरे खुसरे गोठिया के अंदर ले बाहर निकल के देखिहू वो। आई, कोन अइसे कस लागत हे? नइ आय के भूतार हे। आगू देगा, दरवाजा खोलत हे। अच्छा। आई, आई कोन ओ गा? आई कोन ओ? आई, आई कोन ओ गा? आदमी हे। आदमी तेला जानत हँव, कइसे आए हो? मोटर में। का काम में आए हो? हमर कका के काम हे, काली तिगनहन में जाहा। का काम में आए हो गा? सगा हे, सगा। आई सगा हे। अरे सगा पानी। पाँव परँव सगा। खुशी रहो। आई सगा, मोर मुड़ कइसे गरु गरु लगिस सगा? मुड़ गरु गरु लागे? हाँ। अभी भंवर माछी में घनघनात भागे हे। त हमर घर त भंवर माछी नइ हे वो गा। पेड़ में हवे ना, बाज मार दे, बौरा गे हे। बारी कत धार हे? एती अंग हे सगा। एती अंग हे? हाँ। हाँ, मैं धो के आत हूँ। ए सगा। हाँ सगा। तोर पथरा मन कितना खसमसात हे। बस जानी सगा। खल, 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 खल। ए दे, तुमन लोटा। आओ तो। सगा, अब्बड़ धुरिया ले आए ना, जात हो गाड़ी मोटर के डहारे, अउ कोनो करा हमला समेट नइ मिली। चाहा चाही ला बनाओ ना। ले बनात हँव सगा। ओला पहली करो, हाँ? हाँ। हाँ। नहीं गा, कहि देबे तो जल्दी बनाही, ओकर खाए। बेटा, काका। बोला बेटा, कह रहे? काका कहे। का कहे कस लागे? काका कहे जी। अरे बता। एक झन लड़की हे बे। हाय, हाय, हाय। एक झन लड़की हे। लड़की हे? हाँ। किसे हे रे? किसे? ए, सुंदर के मारे, सुंदर के मारे, या, या कीरा, या, या कीरा परत। सुंदर के मारे हीरा कस बरत। हाँ, खीरा कस फरत हे, टेढ़ा मेढ़ा। अरे। हाँ, चाहा बनवाए हो, पीबो। तोला शरम नइ लागे ना रे? एकदम बेशरम आदमी अस कथे। कइसे बेशरम? तोर देह में लाज शरम हे रे? हाँ, हे। कहाँ हे? पठेरा में। चुप रह। पठेरा में लाज शरम वाला राख के, ये जगह मोर घर, ए, लड़की घर, लड़की देखे रहे। त धरे धरे बोलबे। धरे धरे बोलबे, तोला सोचना चाहिए। काय? ते मेहमान आए हे। हाँ? आए? हाँ। सगा हे। हाँ। अउ सगा खुद बोली, चाय बना, ओकर मन पड़ती तो बनाती। ओकर मन के बनाही, तेर कतका जहन, कतका जहन। कहि देबे तो जल्दी बनाही। ओला सियान मन कथे, मांग रे मुंह खा। मोर इज्जत जाए। का इज्जत के खाना पीना में? बेइज्जती करात हे मोर। तोला पीना हे नहीं। चाय बिना तो नहीं रह सकते। मैं तो जानत हूँ। मोर बर एक कप अमर बे। अमर ही हूँ मैं, भीमसन हूँ। नहीं रे। आन देबे तो। आन दे, जा। रुक, रुक। सगा। हाँ सगा। आओ तो। बताओ सगा। अउ दू बेर आ गे तोर घर में, तोर घर में आके दू बेर देखत हों तो तोर घर में आगू पाछू लोग लइका सियान गंवार तोर माँ बाप कोनो हे कि कइसे? इतना मोला सरपंच ह रखे हे सगा। हैं? सरपंच ह रखे हे। सरपंच राखिस हे? हाँ। ए, गलत घर में भेज दी डौकी दई रे। सरपंच राखी ते उबड़ा परबे। नी बने ने मरन होगे। बेटा काका, आ। का होइस रे? गलत तो होगे गा। कइसे होगे? ओला तो सरपंच राखिस हे का जी? हाँ? सरपंच राखिस हे का? मोर माँ ला कोई गलत मैसेज दे दिस। तो कोनो ला कोनो राखिस ते बनही। उबड़ा पड़बे। नी बने काका। गलत हे नहीं हे? गलत होगे। चल जाबो, चल। जाबो? हाँ। चल। अउ कोनो ला कोनो राखिस हे ते मैं कइसे कर दे जी? नहीं बने बेटा। ए काका, एक बात कर ना। का हे? आखिर तो जाबो। हाँ। ओ चाहा बनाए हे तेला पी दन, तहाँ जाबो। चाहा बनवाए हे तेला पी ना जी। एक ठठा दिया हमें। काबर ठठाबे? अब नहीं चढ़ाऊँ। हाँ? अतका बेइज्जती होथे मोर यहाँ। का बेइज्जती का? बेइज्जती नहीं होथे, बिना मतलब के वहाँ चाय बनवाए बर गया, जो घर पर आ रहे हैं और रिश्ता नहीं बनाते, साला सरपंच राखिस हे। हाँ? अगर घर में चाय पीबो। हाँ। हाँ? कोई भी आदमी सगा जाथे कहीं काम में। हाँ। अउ वो काम नहीं बने बेटा, हाँ। चाय तो चाय, पानी तक नहीं छुए। कइसे बर नहीं छुए बताओ? बता। पहिली सगा जाबे, बात ला चालबे, बात ह नहीं फंसले, भागत हन गा कहे, रुको जी चाहा बना देथन, पी के जइहो कहे, नहीं बनाओ ना, भागत हन कहे, भागथे। तो बात ला नहीं चाले? मैं कहाँ चाले हूँ? काबर नहीं चाले था? चल नहीं खोजत हूँ। अब बनवा दे हन, तेला छोड़ के जाबे? काकरो खर्चा करके भागबे? यार। ए, बना दे दीदी। चल यार। सगा। वो देख। चाय ह बन गिस हे सगा, पी लिहा तहन चल दिहा। ले, बन गिस हे, पी लेन तहन जाबो। सास लागी तोला। हैं? तो कैसे उसात जी? ते पीबेच। नी पीबो जी। जा रे चटहा जा। अउ ते कहाँ जाबे? मैं नी पियंव, मैं घर में नी रहंव, मैं जात हंव गांव के मुड़ी में रहिहंव, जल्दी पी के आ। गांव के मुड़ी में रबे? हाँ। ए, मुड़ी में नी रबे, गांव मर जाही। काबर? पुछिया में रबे, पुछिया। हाँ? जल्दी आ पी के। मुड़ी में रहूं कहाथे। सगा? हाँ सगा। आओ तो। बताओ सगा। देखो सगा, गलत तो एक कर डारेन, तुमन ला बोल भी देन चाय बनाओ कहिके, लेकिन तुमन एक ठा बात कहो ते में दिल ह टूट गे सगा, अउ तुम्हर घर में चाहा वाला नी पियन ने, हमन जात हन, अउ बनात रहे हो तो कोनो ला बला के पिला दो, हमन जात हन। ए दाई, तोला का बात कहेंव सगा? नहीं, एक ठा बात कहे हस वो। हम कछु नहीं कहेन दाई। कैसे नहीं कहे हस? नहीं कहेंव सगा। देख, तोर घर हम सगा आए हन, हैं? अउ काकर बर आए हन? तोरेच बर। अउ तोर मुख से तिहीच हर बोल दे, मोला सरपंच राखिस हे, तो राखिस ते बुरा परबे। हाँ सगा, उसने थोड़े कहाथों सगा। कैसे? ए तो जब मैं छोटे से रहेंव ना, रहे ना, तो मोर माँ बाप मर गिस। कहाँ राखे रहे तो सरगे? नितका जगह में नहीं राखथे, गलत जगह में राखबे तो नहीं सरही। उसने थोड़े कहाथों सगा। हाँ? ए तो जब मैं छोटे से रहेंव ना, रहेंव ना, तो मोर माँ बाप गुजर गे। का में कुचर दे? दादा, ए भैरा। ते कैसे लड़के सो माँ बाप ला कुचरथस? उसने थोड़े कहाथों सगा। हाँ। ए तो जब मैं छोटे से रहेंव ना, रहे ना, तो मोर माँ बाप ए दुनिया छोड़ के चले गिन। चल दिन, अउ नहीं आए। अब नहीं आए सगा। कहि के गिन हे। हाँ, अब नहीं आए। तो ए दे ना, सरपंच ह मोर बर आधार कार्ड बना दिस हे, इंदिरा आवास में घर बना दिस हे, मोर बर पेंशन कार्ड बना दिस हे, मोर सुख दुख में साथ देथे। मैं ह ना ओकर आधार में हों सगा। ओकर आधार में हस? हाँ। हमन बना के राखिस हे कहत हन, नी बनाए के? नहीं बनाए के सगा। ओ, छरिया के राखिस हे। बन गे। ए, काका! काय? ए, बन गया। बन गे तो पी रे बेटा, पी। ए, बात बन गया। अरे, बात कैसे बनाए हस रे? ए, बात बन गया। कैसे बात बनाए हस? कैसे बनाए हों तेला एती आ। फिर कैसे बात बनाए हस? ओला सरपंच किसे राखिस हे? हाँ जी, सरपंच किसे राखिस हे, तेला मैं कैसे जानों? हाँ? तैं मोर जगह आके बोले, हाँ। सरपंच कका राखिस हे। हाँ। तो मैं सरपंच राखिस हे, मैं समझे हूँ। कैसे राखिस हे? कैसे राखिस हे? देख, बचपन ले ओकर माँ बाप खतम होगे। ओहो। अनाथ होगे। तो गांव के बेटी बहिनी अनाथ होगे, आघू पाछू कोनो नहीं हे के सरपंच ओकर बर राशन कार्ड, आधार कार्ड, ओकर घर बना दे, ओकर दुख सुख में साथ देथे, ओकर आधार में हे का रे? ये बात ला ते सियान बन के आए हस, कम से कम तोला समझना चाहिए। मैं तो नहीं समझे। हाँ। तोर करा आके कहे तो तोला समझना चाहिए। मैं तोला पूछा? मैं ओला पूछे। काकरो गलत हे? नहीं हो। हाँ, चल। कहाँ? पीबो, हाँ। मैं नहीं जाऊँ। काबर? जोन काम बर आए हों, काम हाँ या ना में जवाब नहीं मिलत तक मैं घर अंदर नहीं जाऊँ, ये जगह रहिहूँ, ये जगह आप चाय लानबे। सगा? हाँ सगा। बन गे? बन गे सगा। हाँ, तो बन गे तो पीबो। हाँ। गरम हे कि तिपत हे? एकदम गरम हे सगा। एकदम गरम हे? अभीच गैस ले उतारे हे। एकदम गरम हे तो दो, गरमे गरम पी देबो, वो चल तिपत ल नहीं सकाय। गरम हे वो? गरम हे सगा। ते आदमी ला मारबे का वो? एकदम गरम हे कहते, साला मुंह में लेत कि चट करत हे। क्या करोगे, गाड़ी का गियर खराब हो गया है। अरे 9 बजे गाड़ी पहुंच जाएगा, चिंता ना करो। कल से दो बोरी आलू उतार देना है, साथे साथ एक आध बोरी गोंदली उतार देना। टायर चेक करो तो हवा कम होगा तो डाल देना, चारों चक्का चेक करना है। सगा। हाँ सगा। अउ हे? अउ थोड़ा से बचे सगा। एक झन अउ हे, दव ना। हाँ। दव, दव। एक झन हे। कका, बेटा कका। बेटा कका। अभी पकड़े हों मैं, पहले बेटा कका तक। तोला भरम हो जात हे। कैसे? मोर सियान बन के अइसे तहाँ बेटा कहीं नहीं कहत हे। कका कह ले भी बेटा कथे। धर पी। चाय लान दे। हाँ, चाय। नहीं, नहीं, मोर चिंता नहीं करते पी। अरे, मैं बाहर में हस, मैं घर में आत हों, जात हों, मैं पी लिहूँ, पी लेगा। एक बात बोलों? बोल। हालांकि अभी तैं मोर सियान बन के आए हस। हाँ। लेकिन तैं मोर लइका हस। लइका हूँ। अब मैं तोर सियान हूँ। हाँ। अउ लइका हर खड़े रहे, सियान हर पीही रे। पी। ए, मोर चिंता नहीं करना जी। कैसे चिंता नहीं करिहूँ रे? मैं कहत हों तो पी ना। तोला एक बात बताऊँ? हाँ, बता। एती आ। हालांकि तैं मोर सियान हस, हाँ। लेकिन अभी तैं मोर बेटा बने हस। मैं तोर सियान बने हूँ। अउ बेटा हर खड़े रही अउ सियान हर पीही, पी। पी। हाँ, लाबे जा। सगा? हाँ, सगा। अउ हे? अउ तो नहीं सगा, खतम होगे। खतम होगे? हाँ। धरो। ले, 5 मिनट लगही। नहीं लागे, रहन दो, नहीं बना। 10 ठन नरियर लिखा दे। एक कप पानी ले बनात बनही, गरम करत करत आटा जाही एक कप पानी। काका? काय? नहीं हे, छेदा गे। नहीं हे। छेदा गे। ए बाबा, एक कप बना रहिस। दू कप बना रहिस। तो घर में तो पिए रहे। मैं पी डारे रहें। वो बात लगा। तोला तो पी के हे, नहीं पिए के मैं का करिहूँ गा? चाय बिना 1 मिनट रहन नहीं सकते। एक दिन नहीं पिए, नहीं मर जा। क्या रे? एक दिन नहीं पीबे तो मर जाबे। नहीं मरो। हाँ, चुपे रह। सगा? हाँ, सगा। अउ जोन विषय बर आए हन, ते विषय ले बताहा तो बनही। हैं? त गहरा गोठ खड़े खड़े नहीं गोठियावो, बैठ के गोठियाथन, बैठो। होली राग राखे हो? दादाई, नहीं, होली राग ला का करबे सगा? तो बैठ के ते काबर उठत हो? त नहीं, होली राग ला का करबे? बैठ तो का करहूँ बताहूँ, बैठ। मार होई रंग मंगात हव। देख, मोर आघू में ते बैठे हस, तोर आघू में मैं बैठे हूँ, तो मोला कैसे लागत हे? कैसे लागत हे? मोला फूके बर बलइसे कस लागत हे, ओकरे बर होली राग मांगत रहे। त बात ला चालो। चालो। त इसने बैठे भी गोड़ हाथ ला लमाबे। दे देखे, नहीं, मैं गोड़ हाथ ला काबर लमाहाँ? ओहो, ते नहीं समझे। नहीं समझे। एती आ। अभी तोर घर में तोर माँ बाप रहती, तोर घर में सियान रहती, तेला के कतेन का कतेन, ये देखे सियान, तोर घर में हमन अतकीच बर आए हन, तोर घर में एक ठे फूल के सुगंध ल पाएन, वो फूल ला के देखेन त हमन पसंद कर डारे हन, वो फूल ल मांगत हन, देबे का कतेन, अउ फूल काला कथेन? लड़की ला। अउ लड़कीच करा बात करना हे, तोला सियान मन कथे, हाँ वो नोनी, ते इसने बैठे रबे कि कोनो धार गोड़ हाथ लमाबे, बर बिहाव के जाबे, हे ते किसे लमाहा कथे। त बने सही सगा ही ना, त चल दिहन सगा। हाँ, त बने सही त हमन हन। काकर बर सगा? मोर बेटा बर हे। तोर बेटा आइस हे कि नहीं? आइस हे। जाओ ना, बुला के ले आना। गली में खड़े हे वो, अब्बड़ लचकुरहा हे, नहीं आते। जा सगा, बुला के ले आना तो। काबर? देखा ओला। देखबे? हाँ। मोला देखत हस? हाँ। मैं किसे दिखत हूँ? तुमन तो बढ़िया दिखत हो। हाँ, तो मोर कका भी बढ़िया दिखी। तभो ले एक बार देख ले सगा तोहर बेटा ला। देख लेबे? हाँ। अउ नहीं देख ले, नहीं बने? नहीं बने सगा। नहीं देखने वाला काला देखबे? तभो ले एक बार देखे सगा। नहीं देख ले, नहीं बने? नहीं बने। गड़बड़ हो गया। मैं नहीं देखती तो बनतीस कहते हैं, बेटा डढ़ियारा हे, दूझा हे, पसंद करही कि नहीं करही। अब देखे बिना तो बनेच नहीं कहाथे। काका? काय कर सकते रे ज्यादा तहाँ? आ। मोला बलात हस? मोला बलात हस? काबर? बात ल फरी करे। हाँ, हाँ, हाँ। बात ल फरी करे तो काकर बरे कहिस? तो मोर कका बर नहीं कहते बेटा? मैं तो कहेगा मोर कका बरे कहे। हाँ। मोर कका बरे कहे तो हम मोर चेहरा ला देखिस, एकर उमर ह तो अतकी दिखत, ओकर कका के उमर कतक होही कहे। सोच में पड़ गे। मैं कहे सोचत त इसने नो हे कहे, जनम बर मैं बड़े हूँ, नाता बर ओहर बड़े। मैं कतका के बड़े हूँ, लेकिन कका कथों के, तो तुम्हर कका ला बला, मोला देखी अउ महूँ देखेंव कहिसे, चल। देखे बा, हमर घर जाही कि नहीं? जाही नहीं हमर घर? जाही। हाँ, तो घर जाही तो देख लिही। यार पागल हे कि बइहा हे गा? अभी देखे बर बलाथे तो घर में जाके देखी कथे। चल, चल ना जी। तो का बला है, चल। काबर नहीं जात? मोला शरम लागत हे। शरम लागत हे? ओला देखे बर। अइहाँ ले घर ले जाबो कथे, शरम के मारे घर नहीं निकलस न ते। शरम लागत हे, चल। देख, तोला देखे बर बलात हे, इधर ले जाबे, इधर ले जाबे, अंगना में खड़े होबे, अंगना में खड़े होबे, तहाँ लोटा पानी धर के आही, लोटा पानी धर के आही, तहाँ तोर नजर, ओकर नजर मिलत के खीस कर देबे। हाँ। जानथस? खीस ला नहीं जान हो रे। जानथस? हाँ। अले तो खीस कर, रा। मैं लड़की हूँ, मैं पानी लेगत हूँ, खीस करबे। हाँ। ते खीस कर। देख डारे ना। हाँ, देख डारे ना, खीस कर। खीस। हाँ? तोला तो बेंदरा हे कही रे। तो कैसे खीस करूँ? ओने खीस करबे। हाँ। ते पानी लेके आ। मैं लड़की बनी हूँ। चल, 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 चल। कैसे खीस करथे, ते पानी लेके आ। मैं लड़का हूँ, खड़े हूँ, आ। आ। देखे ने? हाँ, देख डारे। देख डारे। हाँ। चुप रह। ओला खीस कथे। ए, खीस। ओला खीस नहीं कहे रे भैया। हाँ? ओला मुस्कुराना कथे। हाँ, खीस। ओला सियान मन कथे, हाँसी ते फंसी। वो खीस करी, ते खीस करे, त ओकर चेहरा दिख जाही। खीस करबे। खीस नहीं कहे। हैं? खीस नहीं कहे। खीस कथे। हाँ, खीस कथे, कथे। एकरा खड़े रह। बला देत, खीस करबे। सगा? हाँ, सगा। अब वो टूरा ला बला दे हो, अंगना में खड़े हे, लोटा पानी लेके जाओ, देखू जाओ। हाँ। खीस करबे, खीस। होगा मोर बाप। खीस कर रे, खीस कर। देख। देखो। कहाँ देखो सगा, तो अंते मुँह कर दिस। अंते मुँह कर दिस? ता? अरे, ए, आए। तोला का कहे रहें? खिस करे बर। यार खिस करही। हाँ गा, मोर बाप, मैं देख डारे ना। हाँ गा, ते देख डारे ना, तोला देखिस ने? ए बाबा, काबर नहीं देखिस? आदमी के काला देखथे? चेहरा ला। ई पिछू ला देखही। वो जब घर मुहाटी ले पानी लोटा लेके आइस ना, हाँ। निकलिस तहन देखत हों मैं। हाँ। हैं, अब देखही तो खिस करहूँ, तब देखही तो खिस करहूँ, अब कतको बेरा नहीं देखिस मोर तरफ। हाँ। अरे तो पानी लोटा राखिस हे। हाँ, तो वो लोटा पानी लेके जाते नहीं। तो कतका बेरा ले खड़े रही? अभी देखे नहीं हे। नहीं देखिस हे। नहीं देखे के? एकरा रो खिस कर, लोटा ले बर आही, एकरा रो रे खिस करबे। करे, लोटा ले बर आही, खिस करबे। सगा बला दो, कोनो जहाँ नहीं जाए, जाओ देखो, जाओ। खिस, का बढ़ई बूता करत हो तुम? देख तो सफा कर दिन रे। देखो। देखे हो सगा, लड़का तो बढ़िया हे। बढ़िया हे। अउ सुंदर रूपत भी मस्त हे। मस्त हे ना? लेकिन एक ठा बात हे सगा। का बात हे? ओकर उमर कतक हे सगा? ओकर उमर कतक हे? हाँ। अब उमर ल पउर देखे रहे वो। एसो कतक हे नहीं देखे। देखे ले पता चलही। कका, आ तो कका। आओ ना एती आओ। एती देखा। हाँ, ठीक हे। उमर ठीक हे रे। सगा, उमर ठीक हे, सो जमात हे। उसने थोड़े कहात हों सगा। हैं? ये तो जब तुंहर बेटा देखेव ना, तो कोनो अंगले शादी करके आनिस हे उसने दिखाय सगा। कोनो धार ले शादी करके आनिस हे का दिखत हे? हाँ। उमर काबर जादा होही बताओं? काबर? मोर एके ठन बेटा हे। एक ठन बेटा हे, पढ़ लिख के तैयार होइस, चल बेटा तोर शादी कर दूं कहें, तो नहीं बाबूजी, अतका पढ़े हों, जब तक नौकरी नहीं पाहां तब तक शादी करो नहीं कहे। तोर मन हे कहें, एसो नौकरी पाही, पउर नौकरी पाही, परियार नौकरी पाही, नरियार, कभूच नौकरी नहीं मिली। अब किसे करबे कहे, अब का करिहों, शादी करहूं कहे, ओकरे बर उमर जादा हो गे। काका? काय? जान डारे। काला? लड़का तो बढ़िया हे कही, हाँ, हाँ। सुघर हे कही, हाँ, हाँ। मस्त हे कही, हाँ। लेकिन ओकर उमर जादा। अच्छा, उमर कहिस तहान ए जगह खड़े रहे मैं, हाँ, तो ए जगह मोला बुला के लेके, मोर मुंह ल चबक के, मोर दांत ला देख के, ओकर करा मोर इज्जत ला लेथे। तो उसने पूछिस तो का ओकर उमर कतक हे कही? अरे, ये तोला सोचना चाहिए, आदमी के उमर कम पता चलथे। चेहरा में। अउ गरवा बेला के? दांत में। तो मैं गरवा के बेला हों रे। पाछू कर। वाते तो भैंसी अस रे। रे! भैंसी अस रे कथे। वो कहाथे एको बार शादी करे हो का कहाथे। तो हाँ नहीं कहते बेटा। हाँ कहे ले जाही। मत जा, लेकिन मोला झूठ बोल के नहीं लेना हे। एला लेके जाहूं तो मोर आस पड़ोस के मन बताही कि ये लड़का हर दूझा हे। तो ओतका जहां ना ओकर जी खिसियाही। बता दो। दुख पाही। बता दो। जा। सगा। हाँ सगा। मैं जिंदगी में लबारी नहीं मारों। कैसे? लेकिन एक ठन लबारी मार के भाग गए तो पेट भीतर लबारी कहते निकाल दे, निकाल दे कहे। अउ ओकरे बर आ गए, एक बार शादी करके लाने रहे। देखे, हम तो तोहर बेटा देखेन तब जान डारेन सगा। जान डारे ना? हाँ। लेकिन वो हर नहीं हे, छोड़ देन। लिखा पढ़ी सब हो गे। वो तलाक देवा गे। तलाक देवा गे। सगा, तोहार जमीन कतक हे सगा? जमीन? हाँ। 100 एकड़। 100 एकड़? एक सीट जमीन। बाप रे, 50-50, 100 एकड़। हे भगवान, कभी मोला लड़का देखे ल आथे कि लड़की के दई बाप नहीं ठुकरा के चल देथे। वो सरपंच चाचा के मोला कतका दिन ले रखही, ओकर ले एक ठा दिमाग लगात हों। सगा, हैं? तोहार जमीन कतक हे सगा? 100 एकड़, 100 एकड़। 100 एकड़। तो 100 एकड़ जमीन में के ना, 50 एकड़ जमीन ला ना मोर मुड़ में चढ़ा देवा। 50 एकड़ जमीन ला तोर मुड़ में चघाबो? हाँ। हमन दूनों झन सकबो? साला गांव भर ला बलाव के ढिसमी ला नहीं उठे ने। अब 50 एकड़ ला चढ़ान सकबे? उसने थोड़े कहात हों सगा, यदि तोहार 100 एकड़ जमीन में के ना, 50 एकड़ जमीन ला ना मोर नाम में लिखा पढ़ी कर दहू, तब तो हम बहुरिया बन के जहां, नहीं तो नहीं जावां। 50 एकड़ जमीन ला तोर नाम में लिखबो तो ते जाबे? हाँ। नहीं तो नहीं जास। तोला पढ़ा लिखा हो कथे, ते तो सफा मुरुख आदमी हस। अब मैं का जानों गा, जमीन पूंजी तो संपत्ति के लालच करथे के 100 एकड़ के दे, अउ ओकर जमीन आधा डिसमिल हे कि आधा एकड़ हे, मोला का पता, फंस के मर जाबे इसने। चल साला देखा जाही। कका? काय? हाँ तो, हमर जमीन कतक हे जी? अच्छा। हैं? अरे, दू भाई के एक बेटा। एक बेटा। तोर बाप अउ मैं। मैं। एक झन लइका समन। हाँ। तो हमर कतका जमीन जायदाद हे, तहूं ल ते नहीं जाने हस। मैं कमान गे हों। जा, गेड़ी खेल में जा। ते कमात हस, ते खात हस। खात हस। बता ना। 50 एकड़ हे। 50 एकड़? हाँ। अब्बा 50? नहीं, 350। 350 बन गे, 350 में बन गे, चल। 350 में कार बने से। हैं? अउ जमीन ला कैसे पूछत हस? हाँ, ते तो कहे, एक बार शादी करके लाने रहन, बता दे के। सही बात है, सही बात बोले मैं। बता दे। हैं? तो वो कहाथे, तुम्हर जमीन कतक हे कहिस। मैं संपत्ति खोजत रहे जाही कहिके 100 एकड़ कहि देंव। लालच में। लालच। हाँ। 100 एकड़ कहि देंव त कहिथे 50 एकड़ जमीन मोर नाम में करहूँ त जहाँ कहिथे कर दे, कुछु नहीं कर दे। तोरेच मन के कर दो। हम कर दे ना। कहा नहीं सकत हे, कर दे कहिथे। हाँ। 50 एकड़ जमीन ला एकर नाम में करहूँ त बिहारा चाहिए मोला। हाँ। मैं नहीं करों, अभी मोर माँ जिंदा हे, ओला एक शब्द नहीं पूछे हों, 50 एकड़ जमीन ला एकर नाम में कर दूँ। तो अभी तैं तोर दई ला पूछे जाबो। चल। मैं नहीं जाऊँ। काबर नहीं जाबे? मैं जा ले नहीं आऊँ। काबर नहीं जाबे? नहीं जाऊँ जी। काबर नहीं जाबे? अरे चढ़ा दे, तोर दई बर मैं हूँ। ए, देख। तोर दई बर मैं हूँ। हाँ, लो, लाठी नहीं करे। काबर? ठठाहूँ अभी। ए, तोर दई बर मैं हूँ। चुप रे। कुछु कही तो रे। हाँ, वैसे कहा था। हाँ, कुछु कही तो। तोर दई बर तो मैं हों गा। कुछु कही तो। हाँ, ओकर जवाब ला दे देबे। हाँ, ठीक है, जा। सियान बन के आज चढ़ावे। सगा? हाँ, सगा। चढ़ा देबो। चढ़ा देहू। एक ठो बात हे सगा। का बात हे? मोला बचपन के पोसे पाले हे। कोन हे? सरपंच चाचा हा। हाँ। ओकर मन के आशीर्वाद ले लूहूँ। वो मोला पूछ के नहीं जाता, कैसे बनी सगा? तो बला ना सरपंच ला वो। ओकर ले जाओ, तुमन हा बुला के ले आ। बुला के लानहूँ? हाँ। तो मैं थोड़ी देखे हूँ सरपंच के घर ला। ए गाँव के बस्ती में जाबे ना, हाँ। तो कोई भी आदमी भेंटबे ना, तो सरपंच हा कतेक रहे कहिके ना पूछबे, तहन बता दिही। बता दिही। ओतका ना मैं तैयारी के आत हूँ। गुर ले आनो, गुर। काका, काय? सरपंच जगह जात हूँ। सरपंच तक बात पहुंच गई ना? ए, जमीन के बारे में पढ़ी लिखा नहीं करे। कैसे उल्टा पुल्टा बोलता तेरे? अरे पढ़ी लिखा। पढ़ी लिखा नहीं कहे। हाँ? सीधा कर ना। हैं? सीधा कर। लिखा पढ़ी। अब पढ़ी लिखा कहे तो नहीं बनी। उल्टा पुल्टा। हले। सरपंच जगह जात। हाँ, ठीक है। पेपर पान डोलता नहीं रे। पेपर पान डोलता नहीं रे। पिंजरा मा बैठे बैठे चिरैया बोलता नहीं रे। पिंजरा मा बैठे बैठे चिरैया बोलता नहीं रे। सुपारी सरोता रे। काचा सुपारी सरोता नहीं गा, चारी दुनिया दिन जानी के संगी भरोसा नहीं गा रे सिया राम। चारी दुनिया भरोसा नहीं गा रे सिया रामा।